सरी नहीं रामायण अच्छी बहु बाकी तेजी नहीं रामचंद्र संगिनी जानकी बही नहीं है विरह सुर भरा तुम्हें विजया सॉरी नहीं रामायण बहुत रही बाकी दीर्घ दीर्घ साधनार फले पूर्ण कली रामायण काव्य संपूर्ण काव्य को तुम्हें कह सॉरी नहीं तह हाँ कवि एपर्यंत रामायण रही असंपूर्ण रामराज्य महत्व बढ़ाई लोक निंदा घनी जाई नहीं जानकी गान भासी नहीं रामराज्य अश्रुर तरंग किपरि होइला रामायण शेष प्रति प्राणा सीता अग्नि सुधा पतित पावनी तांकु देऊ कलंकिनी आख्या जाओ दूरे नचेत ए महर्षि वाल्मीकि हेबो दस्यु रत्नाकर भूली जीव रामायण लेखा लेखनी फिंगी धरिब मार सुन नारी हत्या करिब एथर कोपते कवि है मन मधु तुरिता कोपते कवि है भूली अतीत कुछ भविष्यते भूली अतीत कुछ भविष्यते लेख रामायण
তুমি মা নলেখিবি এ করুণ কাহিনী দগ্ধ ହୁଏ ପରାଣ ମୋର ମା ମୋତେ ଶକ୍ତି ଦିଅ ମା ମୋତେ ଶକ୍ତି ଦିଅ ମୁଁ ଯେପରି ପୂର୍ଣ୍ଣ କରେ ଶ୍ରୀରାମ ଚରିତ ଧନ୍ୟବାଦ କବି ଦେଲି ଶକ୍ତି ଲେଖ ତବ ନବ ଅନୁଭୂତି କାନ୍ଦି ପୂର୍ଣ୍ଣ କର କାବ୍ୟ ରାମାୟଣ ଧନ୍ୟ ଆଦି କବି ଧନ୍ୟ ଆଦି କବି মা মা যোগ মায়া মা মা যোগ মায়া তুমি কেউ আনে গেল মা তুমি কেউ আনে গেল কিপরি মাতা লেখিবি দারুণ গাড়ি নাই মা নাই ମୁଁ ଲେଖିପାରିବି ନାହିଁ ମା ମୁଁ ଲେଖିପାରିବି ନାହିଁ କଣ ଜଗତ ଜନନୀ ମାତା ସୀତାଙ୍କର ଆଉ ଥରେ ଅରଣ୍ୟରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗିବାକୁ ହେବ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ବେଦପତି ଧନ୍ୟ ତୁମର ବିଚିତ୍ର ଲୀଳା বরে চক্রান্ত কলু অপার মহাসতী সীতা জনক তনয়া কি দোষ তার পেছিলু তো অরণ্যরা মা যারো তেজে সংসার যে নিমিষে হুয়াই চূরা যার স্বামী অটে ব্রহ্মাণ্ডরে বীর অযোধ্যাবাসী নর নারী হেবে মূর্ছে
ବୃଦ୍ଧି ହେବ ତାର ହରରେ କରିବ ମେରୁ ବନ୍ଦର ବୃଥା ହେଲା ମୋର ଲେଖନୀର ଗାର ହେ ରଘୁରାଣ ଅନଙ୍ଗ ପଶେ ଶରଣ ଚାଲ ଚାଲ ଶିଷ୍ୟଗଣ ଆଶ୍ରମରେ ବସି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ସେହି ନୀଳାମୟଙ୍କର ସୁମଧୁର ମହତ ଗ୍ରନ୍ଥ